अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय चैनल। मेरा नाम राजा है। उम्र अभी 20 साल हुई थी। घर में सब मुझे लाड से यही कहते थे। हमारे मोहल्ले में एक नई फैमिली आई थी। उनके साथ एक खातून भी थी जिन्हें सब रूबीना आंटी कहकर पुकारते थे। उम्र होगी कोई 35 साल, लेकिन पहली ही नजर में वो मुझे 35 की नहीं लगी। ऊंची, नाजुक, संजीदा आंखों वाली और चलती थी तो पूरे मोहल्ले की गली जैसी रुक जाती थी। मैंने पहली बार उन्हें तब देखा जब वो घर के बाहर पौधों में पानी डाल रही थी। बाल कंधों तक खुले हुए, दुपट्टा हल्का सा सरका हुआ और चेहरे पर अजीब सा सुकून। मुझे नहीं पता क्यों, लेकिन मैं रुक गया। कुछ लम्हे बस उन्हें देखता रहा। अचानक उन्होंने मेरी तरफ देखा। मैं झट से सीधा हो गया। वो मुस्कुराई। बेटा, तुम इधर रहते हो ना? मैंने पहली बार उनकी आवाज सुनी। नरम, इतनी नरम कि दिल को खामोश कर दे। जी आंटी, इधर ही। अच्छा, अच्छा हुआ कोई तो जान पहचान वाला मिला इस मोहल्ले में। पता नहीं क्यों, लेकिन उनकी मुस्कुराहट देखकर लगा जैसे कोई अंदर तक पिघल गया हो। कुछ दिन बाद वो परचून की दुकान के बाहर खड़ी थी और सामान उठाने में मुश्किल हो रही थी। मैं आगे बढ़ गया। आंटी, मैं उठा देता हूँ। उन्होंने हैरत से मुझे देखा, फिर आहिस्ता से कहा, तुम बहुत अच्छे हो राजा। मुझे पहली बार अपने नाम की इतनी नरम अदायगी मिली थी। घर तक सामान पहुंचाने के बाद वो बोली, चाय पियोगे? मैं रुक गया। ये दावत मोहल्ले की आंटी की नहीं लग रही थी। ये आवाज ऐसी थी जैसे कोई अंदर तक बुला रहा हो। मैं बस सर हिलाकर अंदर चला गया। उनके घर में हल्की सी लिपस्टिक की खुशबू थी, ताज़ा चाय की भाप, और वो सामने खड़ी। फिर वही नरमी। हम पहली बार बैठकर बातें कर रहे थे, लेकिन मुझे लगा जैसे बरसों से जानता हूँ। उन्होंने पूछा, तुम पढ़ते हो या काम करते हो? पढ़ता हूँ आंटी, यूनिवर्सिटी की तैयारी कर रहा हूँ। अच्छा, तुम उम्र से ज्यादा समझदार लगते हो। ये जुमला मुझे अजीब तरह अच्छा लगा। मैं जानता था कि तारीफ है, लेकिन तारीफ से बढ़कर एतमाद था। उस दिन के बाद सलाम, फिर बात, फिर कभी कभी चाय, सब कुछ आहिस्ता आहिस्ता बढ़ने लगा। मैं दिन भर बस यही सोचता कि वो अब क्या कर रही होंगी। एक शाम मैं छत पर खड़ा हुआ था कि नीचे दरवाजा बजा। रूबीना आंटी थी। राजा, लाइट चली गई है, मुझे थोड़ा डर लगता है अकेले। कुछ देर मेरे घर बैठोगे? मैं फौरन चल दिया। घर में अंधेरा था, बस कमरे में एक छोटी सी टेबल लैंप जल रही थी। वो बैठी और मैं भी खामोशी से सामने बैठ गया। राजा, तुम्हें अजीब तो नहीं लगता? उन्होंने आहिस्ता से पूछा। क्या चीज आंटी? बस ये कि मैं तुम्हें बार बार अपने घर बुलाती हूँ। मैंने उनकी आंखों में देखा। नहीं, मुझे अच्छा लगता है। वो चंद सेकंड मुझे देखती रही, फिर पहली बार नजरें झुकाकर मुस्कुराई। उस दिन अजीब सी खामोशी थी। कमरे में बस उनकी सांसों की नरमी, चाय की खुशबू और वो आग की रोशनी जो उनके चेहरे पर पड़ रही थी। फिर उन्होंने वो सवाल पूछा जिसने सब बदल दिया। राजा, तुम मुझसे इतनी आसानी से बात कर लेते हो क्यों? मैं कुछ लम्हे सोचता रहा, फिर आहिस्तगी से जवाब दिया, क्योंकि आप बाकी सबसे मुख्तलिफ हैं। आप बात करती हैं तो लगता है जैसे मैं महफूज हूँ। वो हैरान रह गईं। उनकी आंखों में वो चमक आ गई जो छुपाना मुश्किल होती है। अगले दिन आंटी के घर बैठकर मोबाइल सेट कर रहा था कि अचानक बिजली चली गई। कमरे में अंधेरा छा गया। आंटी घबरा कर मेरे करीब आ गईं। राजा, अंधेरे में मुझे घबराहट होती है। मैंने बस उनका हाथ पकड़ लिया। हल्की सी लर्जिश थी उनके हाथ में। मैं हूं ना आंटी, कुछ नहीं होगा। कुछ लम्हे बस खामोशी। फिर उन्होंने बहुत आहिस्ता से कहा, राजा, तुम ना होते तो शायद मैं ये सब बर्दाश्त ना कर पाती। पहली बार मैंने उनके लफ्जों में तन्हाई सुनी। मैंने हिम्मत करके पूछा, आप खुश नहीं हैं? वो कुछ देर खामोश रही, फिर आहिस्ता से बोली, राजा, मेरी जिंदगी में बहुत कुछ है जिसका तुम्हें अंदाजा नहीं। मैं अकेली हूँ, भले सबको ना लगे। बस इंसान कभी कभी चाहता है कि कोई उसकी बात सुने, जिसे देख कर दिल हल्का हो जाए। मेरी सांस रुक गई। वो मेरे बारे में बात कर रही थी। फिर उन्होंने मेरी तरफ देखा। वो नज़र जो इंसान को अंदर तक पढ़ ले। तुम सुन लेते हो और ये बहुत बड़ी बात है। उस दिन के बाद हम दोनों खामोश मोहब्बत के उस मकाम पर पहुंच गए जहां अल्फाज कम, एहसास ज्यादा बोलने लगता है। शामें अब अक्सर उनके साथ गुजरती। वो मेरे लिए चाय बनाती, मैं उनके साथ बैठकर हल्की बातें करता। कभी खिड़की के पास बैठ जाते, कभी छत पर, कभी ड्राइंग रूम की खामोशी में। उनकी हर बात में नरमी थी और मेरी हर बात पर वो यूं ध्यान देती जैसे दुनिया में मुझसे ज्यादा जरूरी कुछ न हो।
میں نے پوچھا آنٹی کیا آپ نے کبھی سوچا تھا کہ ہم یوں بات کریں گے؟ وہ ہنس دی، وہی نرم سی ہنسی۔ نہیں راجا، میں تو سمجھتی تھی کہ تم شاید مجھے بس محلے کی ایک بوڑھی آنٹی سمجھو گے۔ بوڑھی آپ؟ میں چونکا۔ وہ مسکراتے ہوئے بولی، ہاں آخر میں 35 کی ہوں، تم 20 کے ہو۔ میں نے آہستہ سے کہا، عمر تو بس نمبر ہے آنٹی، احساس کی عمر نہیں ہوتی۔ وہ یہ سن کر خاموش ہو گئی، لیکن وہ خاموشی جواب تھی۔ ایک شام آنٹی بیمار تھی، محلے میں سب اپنے اپنے کام میں تھے، لہٰذا میں ہی ان کے لیے دوائی سوپ وغیرہ لے آیا۔ انہوں نے کمبل میں لپٹے لپٹے کہا، راجا میں تمہیں روک تو نہیں رہی، آپ بولے نا۔ میں کرسی کھینچ کر ان کے قریب بیٹھ گیا۔ انہوں نے پہلی بار میرا ہاتھ پکڑا۔ وہ ہاتھ سرد تھا، کمزور تھا، تنہا تھا۔ راجا تم میرے لیے کیوں کرتے ہو؟ میں نے آہستہ سے کہا، کیونکہ آپ کا خیال آتا ہے۔ ان کی آنکھیں نم ہو گئیں، لیکن وہ مسکرا دیں۔ راجا تم نے مجھے جینے کا حوصلہ دیا ہے۔ اس دن ہمارے درمیان پہلی بار رشتہ محسوس ہوا، نام کے بغیر لیکن مضبوط۔ کچھ ہفتے بعد ایک سرد شام میں ان کے گھر گیا۔ وہ کھڑکی کے پاس کھڑی باہر بارش دیکھ رہی تھی، بال کھلے ہوئے، چہرے پر تھکن مگر ایک عجیب سی خوبصورتی۔ میں آہستہ سے بولا، آپ ٹھیک ہیں آنٹی؟ انہوں نے دھیرے سے پلٹ کر میری طرف دیکھا۔ وہ نظر کچھ اور ہی کہہ رہی تھی۔ راجا تمہیں دیکھ کر دل کو سکون ملتا ہے، پتہ نہیں کیوں، لیکن تم آئے تو لگتا ہے دن بہتر ہو گیا۔ میرا دل ایک لمحے کو رک گیا، پھر ایک لمبی خاموشی، بارش کی آواز، ان کی نرم سانسیں اور ہم دونوں آمنے سامنے۔ آہستہ آہستہ وہ میرے قریب آئیں، اتنا قریب کہ مجھے ان کی سانسوں کی گرمی محسوس ہونے لگی۔ انہوں نے بس اتنا کہا، راجا کچھ احساس لفظوں میں نہیں ہوتے، تم سمجھتے ہو نا؟ اور میں نے آہستہ سے سر ہلا دیا۔ وہ لمحہ ہماری کہانی کا سب سے خوبصورت لمحہ تھا۔ اس لمحے میں سب کچھ کہہ دیا گیا تھا، بنا کچھ کہے۔ اس محبت نے ہمیں بدل دیا تھا۔ ہم اب ایک دوسرے کے لیے سکون تھے، پناہ تھے۔ ہم نے یہ رشتہ خاموشی میں رکھا، احترام کے ساتھ، ذمہ داری کے ساتھ۔ ایک دن آنٹی نے مجھے کہا، راجا زندگی میں کچھ رشتے ایسے ہوتے ہیں جنہیں نام دینے کی ضرورت نہیں ہوتی، بس دل میں محفوظ رہتے ہیں۔ میں نے جواب دیا، آپ ہمیشہ میرے دل میں رہیں گی آنٹی، جو جگہ آپ کی ہے وہ کسی کی نہیں ہو سکتی۔ آنٹی مسکرا دی، وہی نرم گہری دل میں اتر جانے والی مسکراہٹ۔ آج 2 سال ہو گئے ہیں، میں یونیورسٹی میں ہوں اور آنٹی اپنے کاموں میں مصروف، لیکن جب میں ویکینڈ پر آتا ہوں تو وہی چائے، وہی کھڑکی، وہی بارش کی آواز، سب کچھ ویسا ہی ہوتا ہے۔ اور وہ یوں مسکرا کر کہتی ہیں، راجا تم آ جاتے ہو تو لگتا ہے گھر مکمل ہو گیا ہے۔ اور میرا دل بس یہی کہتا ہے، کچھ رشتے وقت سے نہیں احساس سے بنتے ہیں، اور احساس کبھی بوڑھا نہیں ہوتا۔ امید ہے ناظرین آپ کو یہ کہانی پسند آئی ہوگی۔ اگر پسند آئی ہے تو چینل کو سبسکرائب کر لیں۔ شکریہ۔